हई तोरा से कहले रहनी हो यानी सीधो तो तारा ही ना बुझेला। हमारे सुना सिया जी का है ये के जो नौकरानी बने खातिर क्या आइल बनी कि जे जा कह दी हम करत रहम। अरे वो भाई हो ओकरा के की करी तू ना करबू तो दोसर का ले कहीं से। सुन ले हमार बात हमरा से ई सब ना हुई कि ठीक बा हमें घर में नौकरानी बने खातिर हमर माई बाबू ने के विदा कइले। ये भाई कहीं दिमागवा सठियाई तो नहीं खे तो कि कहीं से देख के आ गेलू हो का कुछ हो कि जुबान चुपुड़ चुपुड़ चलाओ तरु। सुन ले एगो बात हमार माई बाबू नु रौरा के देख के ना ई धन दौलत राउर देख के रौरा से शादी कइले बटुए ठीक बा। ई मन समझिनु कि हम रौरा जा जा कहम न त हम करते रहम। वैसे भी नु राउर 52 बीघा के नु हाला रहे इहे सुन के नु हमर बाबूजी हमरा से कहलन ये सुन के हम रौरा से शादी कर लिहनी कि वो घर में जाइम न तो हम रानी बन के रहम ना तो रौरा जैसे नु काटना जाना उतराइल रहन जा। तू अपना ये सवारे यार रहले रहलू हा कि तहरा पीछा पीछे लोग घूमत रहे जा कहे चुपचाप सिया लेके जा ढेर मुंह मत चलाओ चुपुड़ चुपुड़ ना तो ऐसा मारब नु कि जिंदगी भर याद रही। रौरा के जानता नहीं कि रौरा कुछ बोल देन तो हम डरा जाइम का हम ना सीएम तो ना सीएम ओ खातिर रौरा कुछ भी कर ली। ए भाई कोई देखो नाम भगवान दास तुमड़ी में जोले ना इहो ना खरा देखा होती है बढ़िया। अरे तो परोजन में ओजन से बेसी खा लेनी है दिमाग पेट दोनों भारी हो गई बा। ए दुलारी तनी चाह ले न बना के क्या सवेरे सवेरे हाला पहले बनी जी हाला नहीं की करत हो कहनी है तनी चाह बना के ले तू का है रौरा के भगवान हाथ में खन देले का रौरा अपना से नहीं बना सकत चाय हम ही बना के दे हम हमारे से चाय होए ना बनी ठीक बा रौरा पिए के तो खुद बना ली। काहे खोलो दूध हो फफना करे तनी देखियो कि बोल बाबू दुआरे पे बड़े हमरा ना कोई से डर लगेला ना लाज लगेला। का है बनारस के बेगम के खानदान से तहनी के खानदानी रिश्ता रखले बा का ना चुप रह देखी हमरा खानदान पे मत जाई ठीक बा वो तो पता बटा अच्छी तरह से केकर खानदान कैसन हटुए चलनिया ह से सुबह के उहे हाल बटुए जेकरा में 72 गो छेद बाटे। जा सवेरे सवेरे जातारा मत खराब करो एक गिलास बना लेबो आधा तू चुटुर चुटुर चट ली हो हम आधा चुटुर चुटुर चट ले और देखो बुढ़ऊ टुकुर टुकुर ताको तड़े तनी उहो चट ली है जा चाहवा तो हम बनाइए थे हम बाकी ये बताई कि रौरा हमरा से प्यार कितना करीला। प्यार प्यार हम तरह से हाथा ना करेनी हाथ में मतलब कहता ना चोकरवा वाला बुढ़ा देखले बड़ू वही में एक बुढ़ा भोल की। अच्छा ये बताई कि जब रौरा हमरा से प्यार करीला तो मोर भाई काहे ना मानीला मरबू तो घाही हो जाई। देखो तू कौन ऐसा बात कहलू कि हम ना माने नी अरे तो कहल माने नी और बात ही हमार फुसलाई मत। अच्छा ये बताई कि रौरा अकेले घर में कमाईला और सब कोई बैठ के खाला देखी आजकल केकर भाई होखल बड़ा सुंदर और होखियन है। अच्छा ये बताई हमरा और दुश्मन ना हनी और मेहरारू हनी तो रौरा बारे में अच्छे न सोचम देखी ऐसा मत हो के नो आजकल के भाई पे भरोसा लायक नहीं के रह देख ली आज रौरा भी धन दौलत बाटे नो तो सब कोई रौरा से निमन बन के रहत बटुए जैसे ही सब कुछ खत्म हो के नो वो सही रौर भाई जैसे जरल हाड़ी फेंकाला नो वो सही रौरा के घूरा के फेंक के। बात तो ठीक कहत आज तो बोले तो हम अंधेरे भइलनी तू तो हमारो आँखें खोल दे धीरे धीरे नो हमरा और सब कुछ खोल दे काका खोलबू आँख दिमाग कान रौरा अंदर बुद्धि भर दे बुद्धि सुनी अब आलका होके के नो इंतजाम करी ठीक बा ऐस करम ऐस हम जतन चाय बना के ले बतन रौरा खातिर। आज तो बोले हम पागल रहनी है कहता ना चल हाँ मेहरा रूप जाइए भाई ओएस कहती है ओएस। आज कितना दिन के बाद हमारा मर्द के दिमाग खुलल हटुए ना तो एकदम गोबरे भरल हटुए ओए बुढ़ऊ तो दिन भर कौआ के तरह काम कइले रहेलन जाए दा बाकी कुछ भी कर उनकर दिमाग तो खुल गइल ना बस हम तो चाहतन कि जल्दी अलग हो जाई अलगा हो जाइम नो
एजा ना रहम जा, हम तो वहाँ से कह के ना बॉम्बे जाइम, बॉम्बे वो ट्रेन से जाइम है। वो ट्रेन पे हम तो हम कितना सोचिए कि हमार दिमाग फंसत बड़ी। वो ट्रेन में जाइम ना एसी वाला एथी में जाइम। भौजी भौजी देखा रहा कटुआ के खेत में से ले बनी जेड़ी चोरा के आ छोड़ा के करेगा तनी ज्यादा फूल के दो तो तनी घर में खाई जा तनी अगर में चीटे मरचा डाल दी हो। अच्छा इमे तनिका जहर ना डाल दे। आ ये भौजी ई तू का कहतारू हो? हमनी के तारा खातिर भारी क्या भइल बानी जा? भाई लेखा जा भारी हमार मरद एगो कमात बटुया, तू लोग बैठा बैठा खाता हो जा। ले जा अपन ठेरी आ तू ही नो है वो झुलैली के भूजी रह। बारा अइला हन उतरा के कि ए भौजी तनी मरचा उरचा अधिक डाल के तनी भूंज द नीमन से खाइम जा। अब तक ले तो बना के देते रहनी है, अब नो अब तोरी बना के दे दे हम। माल गोरू के डलाइल रखटू जो कुछ घर चले मीठा पानी तू ही जा ले आओ, हमार हिम्मत नहीं है पड़त कि हम घरे जाई। काहे रे? कहता रे कि तहनी के खाना ना देम तहनी के जोहर दे देम। ई कहलो सा ओकरा आतना हिम्मत रे? रम भरोसावा ई कुल का सुनतनी रे रम भरोसावा। तहनी के दोनों के दोनों साफ मान लीजिए खत्मे हो गई का कहानी खत्म कर दी हलो घर के। का भइल भैया? जैसे इनका तो बुझाता कुछ पते नहीं थे, मोए गांव जोर गई आ बुढ़िया कहती है कि लाता महकता। अरे का बुझाओ तेरे साफ साफ कहू न कोहल का चाहत रे। किने हाला होखल बटिए, चल के देखे दका। ई का चाहता से बताओ कि का चाहता रे? ये ना बताइए, हम बताओ तनी कि का चाहतनी जा। आगुली लड़े इनका तो होते चुका मोछ जामल बा, हाथी का कान पर चढ़ल बाड़ी। का कहला हा? ढेर बोला तो बुझाइल तनी कमे बोल। अरे जेकर हम बियाह क गइल बन उ तो हमरे कितना बोलबे ना कइलन, तोहरे मुंह बोल बात ना बोले के। ठीक है कहती है। अरे ई घर से बाहरी आके आ जबान लड़ावतिया के काहे ने कुछ बोलत? हम ना बोलू, हम कबार भूख हो बनी ई जोन बोली नी तोने को हो बोलम न तो चुप रहम। सुनी जाए एगो बात साफ साफ हो, हमनी के अब एगो में ना रहम, हमनी के अलगा होखम जाए। हमनी के झेले खातिर सब कोई के नहीं जाए, अलगा होखम जाए आ हमनी के बॉम्बे जाइम जाए। हई एगो बूढ़ बावन इनका के खाना ले पानी ले सब कुछ ले आके देवे के पड़ता भीरी, एक डेग उठतो नहीं खनी। एगो हो बावन कि कुछो लेबे करा त दुआर पे भेजा दो, कपड़ा ले आके दे देता उन्हें खींचे उठे के। हई त बावन इनका तो चले रहन ना सोहाला, खइल को छिपाई नहीं इनका से उठत। देख भोचर कैले बेड़े अपना बुढ़िया के गहना बेच के आ तोर लहंगा कीन दिहन। अरे लाजो नहीं खेलागो, साफ बेशर्मी हो गइल बड़ू। अजी उठम कि ना, जैसे चलम कि ना? काहे ना तू कहो हम ना सुनी, सुनाओ। इनका लोग बटन बोले दिए, चलिए जैसे। चल भाई तो खराब ना होले सो, बाकी हई दूसरा के घर से आवो तेरी सो ई लागो तेरी सो हुकुम चला। ठीक कहता रे भैया। का नाक कटवा दे तेरी सो कौनो उड़ के ई रहे नहीं की सो दे। मोछ वाली आके मेहरारू अपन हुकुम चलावो तेरी सो, मोरो ते ही जा नामे के रही गइल बड़े मोछ वाली तो मेहरारू। कहो बाबू चल जाए के तो जात बड़ो बाबू जोन बड़का बुजुर्ग कैला हनु कल तहने लोग जोरे हम करम